यसामुले निसेन्नव सफारि विजयाका पातो सफयुतं सता वन्दे तं बोधिपादकम् इमे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इति पिसो भगवानरहं सम्मा सम्बुद्धो विचाचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्ता देवमनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागतं पचुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा नाति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सचवाचेन होतु ते जयमङ्गलम् उत्तमङ्गेन